ग्राम देवी देवताओं की जय। बीके बहरा पावन धाम की जय। हमर पावन धरधाम ग्राम के समस्त श्रोता समाज से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेरा रूप अनंत नाथ, मैं कैसे मूर्ति बनाऊं, मन वाणी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो न मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, श्वास चले जब तक इस तन में, गुणगण तेरा गाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। शारदा मैया की जय। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइयां ओ। शारदा भवानी माँ, लागों तोर पइयां ओ। ओ शारदा भवानी माँ, लागंव तोर पइयां ओ। शारदा भवानी माँ, लागों तोर पइयां ओ। आके सभा मा मइया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनइया ओ। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइयां ओ। शारदा भवानी माँ, लागों तोर पइयां ओ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नान्हे नान्हे लइका दाई, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका ओ दाई, झन करबे तैं दूजा माँ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नान्हे नान्हे लइका दाई, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका ओ दाई, झन करबे तैं दूजा माँ। आके सभा मा मइया, आके सभा मा मइया, बिगड़ी के बनइया ओ। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइयां ओ। शारदा भवानी माँ, लागों तोर पइयां ओ। प्रेम से बोल शारदा मैया की जय। तो पावन धराधाम बीके बहरा में सुंदर पटेल परिवार में छठी पावन पर्व भगवत कथा का आयोजन। तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अउ बानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा। ये हाथ अइसे ई कनी, अब ये कनी इधर लकठा म आव, अउ वही ते मन ओती बइठी, इधर डटो कथों। हाँ, आ जाओ तो उतर जही घाम ह, नी लागे। उतरती बेरा हे, इती डट के बइठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया सिया राम राम राम। हरे रामा रामा। ओला बता दे, भजे ल कहाथे का दे ओला। ताली अइसे मत कर रहा, ओकरे बर तो अघवा के भजन करवात हों का। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अजी एक बार, एक बार ऋषि प्रवाता सुमेला। ऋषि प्रवाता सुमेला। भय ऋषियों का, जय हो। भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। जहाँ जंगम मेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। जहाँ जंगम मेला। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुएल नाम के पर्वत हे, अउ सुएल नाम के पर्वत में ना 88,000 ऋषि मुनि महात्मा बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली साधु मन काबर बइठे? जन कल्याण बर, हर जीव के उद्धार हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसनो गांव में सियान मन के धर्म हे, है नी, मीटिंग बइठ जथन नी, त मीटिंग होथे तेकर कारण का हे? गांव के अनहित मत हो, है नी, गांव के उद्धार हो जाए, विकास हो जाए, एकरे बर गांव के सियान मन मीटिंग सकलाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दुनिया के कल्याण करे बर साधु मन मीटिंग सकलाय हे। कहाँ? सुएल नाम के पर्वत में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुएल नाम के पर्वत में बइठ के ओमन चर्चा करत हे कि दुनिया के उद्धार कइसे में होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाप ह बढ़त हे, अउ पाप ह बढ़त हे त ए खंगही का में, पाप के विनाश कइसे होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब संत मन कथे, है नी, पाप के विनाश हा, है नी, भगवान के अवतार होय से ही होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जब पाप ह बाढ़ जथे, है नी, तब भगवान के अवतार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे संत महात्मा मन कथे, त भई, शिव जी महाराज रात दिन माला जाप करत हे, है नी, उही रद्दा ल हमन अपनाथन, भगवान ल बलाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक झन अउ साधु रहय ते कथे, शिव जी माला जाप करथे त काला जपथे? एक झन महात्मा कहे लगे, रे, अमृत के पान करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत के पान करे हे ना, अउ अमृत के पान करे हे ते जीव मरे नहीं। हाँ, त एक झन कथे, काला अमृत ल पिए कथस जी, वो तो जहर ल पीसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरा सकल सुर वृंद विषम गरल जेहि पान किया। अरे दुनिया जानत हे शंकर जी हे जहर ल पिए हे कहिके, अब ते कइसे कथस अमृत ल पिए हे कहिके? त बड़े महात्मा कहे लग गे, दुनिया देखे हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सुने हे तेला बतात हे, है नी? अउ हम देखे हन पियत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर ल पीही ते बाँचही, अमृत ल पीथे ते बाँचथे। हाँ, तब कहे लग गे, वाह, जहर ल पीथे देवता मन कोनो नहीं सकिन ते हे, शिव जी पी दिस। कइसे? देवता सन ले साथ रही तेला समझो, दुनिया नहीं बाँचतिस भइया, तेला शंकर जी पिए हे, त जहर ल पिए हे त शिव जी बाँच कइसे गे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर ल पी दिस बाँचही, है नी? हाँ, ये बात संत मन में अब सब बइठ के मंथन करे लग गे। है नी? त अमृत काला कथो तुमन, तेला बताओ किसो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देवता मन पिए हे ते अमृत हे, जगह जगह मार खात हे ते। सब राक्षस मन पीथे, अमृत पिए ल तोर का फायदा हे, अमर हो गे। लेकिन है नी, देवता मन हा गद्दी ल निकाल देथे, दूसरा राक्षस बैठ जाथे, त तोर अमृत पिए से कोनो फायदा हे? कइसे? अब वो जहर ल पी के अजर अमर हो गे, ओकर गद्दी म आज तक कोनो बैठे हे महाकाल के? त सच्चा अमृत तो उही हरे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन अउ साधु रहा ते कथे, "नी हे रहा जी अमृत हा।" त कहाँ हे अमृत? कथे, "सच्चा अमृत वहाँ चंद्रमा ऊपर हे, शरद पुन्नी के दिन गिरथे," कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत हा चंद्रमा में हे अउ शरद पुन्नी के दिन गिरथे। हाँ, वहाँ मन खीर टांगे रथन ते हे छानी मन में। एक झन महात्मा कहे लगे, "त के साल हो गे रे शरद पुन्नी मनात?" कथे, "वो त अब्बड़ साल हो गे।" "त शरद पुन्नी के दिन खीर में अमृत गिरथे कथस का?" कथे, "हव, चंद्रमा में अमृत हे।" तब कहे लग गे, "चंद्रमा में अमृत हे ना?" "हव।" "त खीर ल के साल हो गे टांगत?" "वो कई साल हो गे गा, शरद पुन्नी मनात हन।" "त वो प्रसाद ल कोन कोन खाय?" कथे, "गांव भर के।" "त वो प्रसाद खवैया मन एको झन बांचे हे?" कथे, "जतकी खाइन ततकी मरिन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तें त कहत हस चंद्रमा म अमृत हे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चंद्रमा म अमृत हे कथे त ओमे अमृत ला गिरत हे ते खीर में पड़त हे। इधर डट जाव दाई हो, जगह नहीं पूरत हे हो। हव, इति आव। आव, आव, एको कनी भगवान बर तपस्या करे लागथे हो। है नी? हव। इधर डट जाव, आघू डहर। उतर जाही, घाम ह नी लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओमन नाश्ता कर डारिन का? समधिन भेंट वाली मन। होगे नाश्ता उंकर? हाँ, ओमन ल भेज, उंकरे बर तो हमन दिन मान बइठे हन। चल देथे कही। अब गांव वाला मन तो रात ले रतिन। दिन मान आयोजन करे का मतलब हे? बाहर से आए सगा मन, तहू मन सुनही कही। ओमन ल भेजो कहत, नाश्ता कर डारिन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले चलो भजन करो, हल्ला नहीं करना है, शांति बनाओ, सबला आनंद से भजन करना है, है ना? राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। ओ राधे का, ये हाथ ऐसे ई करनी, हमला स्वर्ग जाना है दाई ददा हो, सबला भजन, काकरो घर वाला के नाम राधे है वो, त कान नहीं भजो दाई हो, भगवान के नाम। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चंद्रमा म अमृत हे कहाथे एक झन साधु, चंद्रमा म अमृत हे, शरद पुन्नी के दिन गिरथे। खीर टांगे रथन ते प्रसाद ल खाएन, तब महात्मा मन कथे, "त कतका दिन होगे जी शरद पुन्नी मनात?" कथे, "वो तो हमर जनम बीतत हे महाराज, शरद पुन्नी मनात मनात।" तो चंद्रमा ल अमृत गिरथे उही दिन? कथे, "हव।" त प्रसाद ल कोन कोन खाय? कथे, "गांव भर के खाय।" त खवैया मन बांचिन ते मरिन, जतकी खाइन ततकी मरिन। त चंद्रमा म अमृत नहीं। कइसे? अरे चंद्रमा म अमृत रतिस त छोटे बड़े काबर होतिस ददा? दूज के चंदा, तीज के चंदा, चौथ के चंदा, जे अमृत पाथे ते पूर्ण हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चंद्रमा म अमृत नहीं हे। त एक झन कथे, "वाह, समुद्र के सतह म हे जी अमृत हा, समुद्र के तरी में।" तब तो महात्मा मन कथे, "समुद्र म अमृत नहीं हो सके रे, अउ समुद्र म अमृत रतिस त ओकर पानी खारा नहीं होतिस, मीठा हो जातिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह, हावे ते हा, हावे किहिस तब कहे लग गे त जल जीव मन काबर मरथे, मछरी काबर मरथे? मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाती है, बाहर निकालो लड़ेल देती है। आँखी कान ला लड़ेल देथे नी। त वो अमृत हा समुद्र म रतिस, त वो जीव जंतु अमर हो जाना चाहिए। समुद्र म अमृत नइ हे। एक झन अउ साधु रहय, कथे वाह, शेष नारायण के मुड़ी में हे जी अमृत हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा मन कथे, सांप में जहर हो सकथे भइया, अमृत नइ हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्प में विष हो सकथे, अमृत नइ हो सके। वाह, हावे ते हा। एक झन महात्मा कथे, सांप ला लानो गा, चबवाओ एला। वाह, उसने कइसे चबवाहूं? अब बांच जबे तब अमृत हे, अउ मर जबे तब जहर हे जी। वाह, उसने कउहा कइसे चबवाहूं? त तें त कहत हस सांप में अमृत हे कहिके, सांप में जहर हो सकथे, अमृत नइ हो सके। त एक झन उहां अउ बइठे रहय। कई प्रकार के आदमी ना, मीटिंग में कई प्रकार के बात चलथे। त एक झन अउ बइठे ते कथे, न तो समुद्र म अमृत हे, न शेष नारायण के मुड़ी म अमृत हे, न चंद्रमा म अमृत हे, त कहां हे? नारी के अधर में अमृत हे कहत हे। वो कामी पुरुष हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मई लोगन के ओंठ में अमृत हे। घुसिया गे महात्मा ह गा, हे नी, दोखहा जइसे पाथस तइसे बोलथस, हे नी? वाह, हम सुने हन तेला कहत हन गा, मई लोगन के ओंठ में अमृत हे, त ओकर घर वाला मन ह ओकर जूठा ल खा के अमर नइ हो जतिन रे? कइसे? काबर रांड़ी होथे, विधवा काबर होथे? नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेवकूफ जइसे बात करते हो, अउ सुने हन तेला, जेला पाबे तेला बोल देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सच्चा अमृत कहाँ हे बताओ, हे नी? शिव जी प्रमाण देथे भइया, हे नी? जरा सकल सुरवृंद विषम गरल यहि पान किया। अइसे जहर ल पी के घलोक बांच गे तेला त पतियाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया लेसात रहिसे, ते हलाहल जहर ल शंकर जी पी दिस। अब पी त काबर बांच गे ओहा? वो तो पहिली ल अमृत पी डारे हे, राम नाम अमृत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। गाय लागही कथे, कई झन के चलथे ते नइ चले। एला चुटे रहिबे त कइसे बने? यहू ल उलाना हे, यहू ल बजाना हे, तब कथा म आनंद हे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर सच्चा अमृत कहाँ हे? शंकर जी करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जहर ल पी के बांच गे, तो सच्चा अमृत दुनिया में का चीज हे? राम नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। अउ दुनिया में कोनो अमर होय के अमृत नइ हे। वो देवता मन पीन नहीं, अमर होइन, मनमाने मार खाइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वार्थ म काम करबे ते पूरा नइ होय ना भई।